हवन शादी में। अउ जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दी सीजी ब्लॉग में। तो काकर घर आए हन शादी में, वो तो आप मन ला जब मोर साथ बने रहिहू तब बताहूँ। कतका सुघर जोन है डेकोरेशन होए हे, एमे सेल्फी जोन घलो बने हावे, बहुत सुघर लगिस हवे और मजा आवत हे विरल। तो चलो, जेकर यहाँ आए हन पहली ओखर से हमन हा मिल लेथन। कहा बहुत सुंदर डेकोरेशन होए, आप मन ला दिखावत हव। स्टेज बहुत सुंदर हावे, आप मन ला बैक कैमरा करके दिखावत हव। देख सकत हव, अभी दूल्हा दुल्हन तो नहीं आए, लेकिन ना बहुत सुंदर सजावट होए हे। और ये पार्टी के लोकेशन है, डीजे घलो लगे हे। नोनी के यहाँ आए हन बिहाव में, एला तो आप मन ह मोर ब्लॉग में देखे ही हो। सही हरे चुन्नी। हेलो, एकर से आप मन दो तीन बार मुलाकात हो ही गे होही मोर ब्लॉग में। तो ये कतका सुघर दिखत हे, रुको मैं दिखावत हूँ आप मन ला बैक कैमरा से। देखा, बहुत सुघर दिखत हे बे, लुगरा पहिने हे। गाना बहुत सुघर चलत हे, अउ मोर तो नाचे के मन हो गया। अउ आगे हे मोनिका दीदी घलो। कैसे हो मोनिका दीदी? बढ़िया, बढ़िया। अउ अब पार्टी एंजॉय करबो हमन हा। त ए मेर मैं अउ मोनिका दीदी या विरल तीनों झन फोटो वोटो खिंचावत रहेन संगवारी हो। अउ ये विरल अउ मोनिका दीदी फोटो खिंचावत। अउ एती हे दूल्हा दुल्हन मन हा, सुघर आतिशबाजी घलो होवत हे। मिले ले जाबो दूल्हा दुल्हन से। हाँ। साथ तो छूटबे नहीं करत हे, साथ ह नहीं छूटत हे। लाइट आत ना वो। हाँ, हाँ। खाना पीना करत हन। चाचा, राम राम। अउ देख सकत हो, सुघर भाजी बने हेबे, कांदा के भाजी घला हवे, बहुत सारा वैरायटी हेबे। अभी खात हन, अविरल चीज बॉल खात हे। हन, अब जात हवन, फिर से अब जात हन, जाके बेरा हो गे। अविरल क्या खा रहा है? कुल्फी। हाँ, कौन कौन सा कुल्फी लेके आया भैया? तीन ठो मैंगो, दो ठो पान फ्लेवर। तो इसको इतना सजा क्यों रहा है? कोई गेस्ट आ रहे हैं क्या? तो एक ही प्लेट में कर रहा हूँ पूरा। अच्छा। क्योंकि लइका बाल कटा है आज। हाँ। आज अविरल की हेयर कट होए, काबर पता है? काबर होए, बता तो। आप ही बता दो। हाँ, स्कूल खुल गए ओकर सेती, है ना किट्टू? स्कूल खुल गए ना? हाँ। तब भैया स्कूल जाबे अब? कल से स्कूल जाबे, है ना? नहीं, कल नहीं, परसों, परसों, परसों। नहीं बेटा, हाँ, कल से। हाँ, याद आया, कल से, हाँ। हाँ, इसीलिए हम लोग आज आइसक्रीम पार्टी कर रहे हैं। महू खा लेथों यार, ये पान वाला बहुत अच्छा लगथे। अरे, हमन दोनों झन पान वाला खाते हैं। ओकर अंदर में कतरी का है। काय काय है? कतरी। बहुत टेस्टी अविरल ला भी बहुत अच्छा लगिस हे। पूरा पाने जैसा लगता है। हाँ। मतलब एकर फ्लेवर बहुत अच्छा लगता है। घूमे जाऊँ। हाँ, महादेव घाट में एक ठन ठेला में कुल्फी वाला भैया ह रखे रहिथे, बहुत अकन प्रकार के रखे रहिथे। फिर हमन ला ये बहुत अच्छा लगता है ना। और मुझे ये मैंगो। जात हवे स्कूल। बाय बाय बेटा। बाय। पति देव का करत हे बे अभी? काय बनावत हस गा पिक्चर देखत देखत? आज के सब्जी मोर डिपार्टमेंट है। आहा, सब्जी बने बनाए। अपन बर सब्जी बनावत हे। तीन चार ठो बनाहूँ आज मैं। हाँ। चिकन भी है, फिश भी है, दोनों बनाहूँ। और एकर बर अंडा। हाँ। और चिकन कौन सा रहेगा? चिकन कौन सा रहेगा? चिकन। हाँ, और ते का पियत हस? और तेरे लिए भुंजी। और बेटा, आज तोर स्कूल के पहला दिन रहिस, कैसे रहिस हे? संगवारी मन ला बता न गा। अब्बड़ सीढ़ी चढ़े लगिस ना बस। हाँ, त अविरल के बस यही समस्या है कि ना स्कूल बिल्डिंग के टॉप में जाना पड़ता है। अच्छा, तो ना ओला अब्बड़ सीढ़िया चढ़े लागथे, बस उही बस ओकर दिक्कत हे। बाकी पति देव लगे काम में, अउ मैं ह ना आज सच में एकदम फुरसतहा समय बितावत हव, अउ मैं देखत हव ये छत्तीसगढ़ी पिक्चर। मास्टर शेफ के पहली डिश का हे? अभी मैं भुंजी बना रहा हूँ। काकर बर? लइका बर? फेवरेट है। तो चलो, आप बनाओ अउ मैं देखत हव अब पिक्चर। दे लइका कत्तेक देर ले कोल्ड ड्रिंक ला पीबे रे, कैसे चीज। मोर ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।